जोहार है, कार्यक्रम में आपके स्वागत है। हमन आज मोर पति देव Andy Stanley, North Point Community Church, Georgia के वरिष्ठ पासवान संग बिहाव ऊपर अपन बातचीत ला जारी रखबो। ए कार्यक्रम में बाद में डेव अउ मैं हमर स्टूडियो में आए दर्शक मन के कुछ सवाल मन के जवाब देबो। डेव, पास्टर एंडी, आज मोर संग फिर से बने रहे बर धन्यवाद। हाँ, बने आपको होही। स्वागत। मैं सोचथों ये कार्यक्रम बने होही। हाँ, बने होही। मैं सहमत हूँ। बढ़िया। अउ लगभग 9 बरस के ई दिलचस्प बिहाव म कुछ सफलता के पल आइस अउ पहली आप अपन काम ऊपर जात रहेव, जइसने मेंह कहानी पढ़ेंव अउ पवित्र आत्मा ले आपके भेंट होइस, आप पहली भी कहानी बताए हवव। मूल रूप ले, मतलब, मैं परमेश्वर ले मया करत रहेंव अउ वही करे ल चाहत रहेंव, जो सही रहिस, मैं सच में ही करेंव। फेर मोला ऐसे नहीं लगत रहिस कि मैं एला कर पाहूँ, अउ मैं परमेश्वर ले बिनती करत रहेंव, "परमेश्वर, कुछु तो गलत है, कुछु तो कमी है।" आप जानथो, मैं थक गे हूँ, जइसने मैं जियत रहेंव, अउ मैं अतका जानथों एंडी कि परमेश्वर ह मोला वो दिन छुइस, ओह मोला आशा ले भर डारिस। विश्वास के द्वारा मैं जान गेंव कि परमेश्वर मोर जीवन में कुछु काम करे वाले हे। तब तक मैं नहीं समझ पाए रहेंव कि का, अउ मैं वो दिन काम में चले गेंव अउ डेव ला फोन करेंव अउ मैं ह एला बताऊं कि मोला ऐसे लगिस परमेश्वर ह मोर से कहिस कि मोर जीवन में कुछु करही, अउ मैं एकर से वाकिफ नहीं रहेंव, जे कि मोर हिसाब ले परमेश्वर के आवाज सुनना रहिस, अउ मैं ह बड़े सावधानी लेके हूँ, काबर कि कोनो ला भी ये संकेत नहीं दे चाहत रहेंव कि हमन हर समय आवाज सुने वाले हव। फिर परमेश्वर हमर से बात करिस, एक ठन आंतरिक एहसास है, परमेश्वर हमर दिल ले बात करथे। मैं बैठ के सुरता करत रहेंव, इस शहर से अपन कार में परमेश्वर ला बस ओकर बर धन्यवाद देत रहेंव, जे वो करे वाले हे। मोला पता है आप कुछ करे वाले हो परमेश्वर, फिर मैं बड़ो रोमांचित हूँ, मोला यकीन आप कुछ करहू। तेकर सेती मैं सच में बाइबल के सिद्धांत ला लगात रहेंव, जेला मैं जानत तक नहीं रहेंव। समय ले पहली परमेश्वर ला धन्यवाद देवंव, अउ अचानक ह ओकर मया अउ ओकर उपस्थिति मोर कार म अउ मोर दिल म भर गिस। अउ मैं एकर बाद ले मैं कभू भी वैसने नहीं रहेंव, अउ कोनो तरीका ले मैं एला कहे में संकोच करथों भई कि वैसे हमन परमेश्वर ले अलग-अलग तरीका ले भेंट करथन, अउ परमेश्वर आप ला उहाँ मिल सकथे, जिहाँ आप हव, अउ अंत म आप बर बिल्कुल उही करथे, जे आप ला चाही। बस मैं अतका जानत हूँ, परमेश्वर मोला स्पर्श करिस पहिली, जैसे मैं कभू नहीं रहेंव, अउ मोर म जे संवेदनशीलता रहिस, उ मया रहिस, अउ मोला लगथे परमेश्वर ह अपन उड़मत होय मया ले मोर से भेंट करिस, अउ उ पल के बाद ले मोर म परमेश्वर के वचन के अध्ययन के गहिरा इच्छा जागिस। हमन दर्शक ला सुनना जरूरी है कि मैं सच में परमेश्वर के वचन के अध्ययन करेल शुरू नहीं करेंव, खाली चर्च जाके कोनो ला प्रचार करत होय सुने ले मोला सच्चाई कभू नहीं मिल पातिस, जे मोला मुक्त करिस। कतका समय पहले आपके ध्यान परिवर्तन ऊपर गिस? मोला लगथे, मेंह वास्तव में एक ठन मैं एकर बारे में कुछ ज्यादा बोले वाले नहीं हूँ। वास्तव में मैं चीज मन ला होत होए देखे लगे। हाँ, तुरंत जे आप करथव, जब पवित्र आत्मा संग आपके संबंध बन जाथे, मैं एक ठन बात के फिर से एकर पुष्टि करेल चाहूँ। मोर संग घलोक इहीच होइस, जब पवित्र आत्मा मोला एकर बर तैयार करत रहिस, एकर पहिली जेकर बारे म मोला पता नहीं रहिस कि आगू का हे। फिर मैं जानत रहेंव कि मोर जीवन म कोनो चीज के कमी त जरूर हे। मोर करा जे हे, ओकर कुछु अउ ज्यादा मोर करा होएल चाही रहिस। हालांकि मैं मसीह रहेंव तब भी, अउ मैं ह केहेंव, परमेश्वर, एकर से ज्यादा कुछु अउ भी घलोक होएल चाही। अब एकर पहिली हमन एकर से बाहिर आएन, अउ एक सवाल हे, एक ठन बाहिर के इंसान के दृष्टिकोण ले, खासकर उ लोग मन जे हमन ला देखथे अउ पढ़थे, अउ कोनो मामला म डेव पहली घाव मिलथे। आपके बिहाव थोड़किन उल्टा-पुल्टा रिहिस, इस संदर्भ म कि जाय से आपके व्यक्तित्व बड़ मजबूत हे, अउ आप ह सिखाए हवव, अउ आप ह विश्वास घलोक करथव ई बात ऊपर कि पत्नी ला अपन पति के अधीन रहेल चाही। पति अपन पत्नी ले मया करय, जइसे मसीह ह कलीसिया ले करिस। इहे कइसने काम करिस? मोला लगथे एक ठन बात कहल चाहूँ कि मैं नहीं जानथों मैं बड़ मजबूत व्यक्तित्व वाले महिला हूँ। मोला लगथे मैं एकर बारे में बड़ तेज हूँ। हमन एकर पर मत दे सकथन या ऐसे है? ठीक है, आगे नहीं, मोर मतलब है, चीज मन इहाँ है, डेव मोला ओकर ऊपर काबू करल नहीं देथे, तेकर सेती अनसुना करे के मामला नो है। हव, अतका जरूर है कि मैं कुछ ज्यादा महत्वाकांक्षी अउ मिलनसार महिला हूँ। डेव स्वभाव ले सुस्त अउ शांत इंसान है, तेकर सेती यदि कोनो कारण ले हमन एला बड़ शक्तिशाली करथन, त ठीक है। फिर कभू भी खुद ला काबू करल नहीं दीस मोला। और फिर छोटे से चीज में घलोक, जैसे कि लोग मन कहिथे, "ओ, का आप जॉयस मायर के पति हो?" तो ये कहते, "नहीं, वो मोर पत्नी है।" ये जानत रहिस कि ये के है। अउ डेव बस ये आसानी ले काम करे वाले अउ बड़ ईमानदार है, अउ मोला वो सब करे ल देथे जे मैं करे ल चाहत हूँ। फिर जब भी एला पसंद ना करे या सही ना होय, तो अपन गोड़ नीचू रख देथे। मैं आप ला बताथंव, मैं अइसे सोचथंव कि सबले पहिली शक्ति वइसने परिभाषित नइं हे। दुनिया शक्ति ला बलशाली के रूप में परिभाषित करथे, फेर ई जरूरी नहीं कि दुनिया द्वारा कइसे या कइसने परिभाषित करे गे हे, वइसने होय शक्ति परिभाषित हे। मैं शक्ति ला कोनो इंसान दुबारा करे जाए वाले काम के रूप में देखथे, जेला परमेश्वर ओला अपन क्षमता के सबले बने करे बर डिजाइन करे हे। ई शक्ति हे। फेर यदि एक इंसान अउ कतेक लोग मन देखथे जे दूसरे लोग मन करथे, जे परमेश्वर ह मोला दे हवय। हव, मैं अइसे सोचथंव। सबले पहिली शक्ति वइसने परिभाषित नइं हे। दुनिया शक्ति ला बलशाली के रूप में परिभाषित करथे। फेर ई जरूरी नहीं कि दुनिया द्वारा कइसे या कइसने परिभाषित करे गे हे, वइसने होय शक्ति परिभाषित हे। मैं शक्ति ला कोनो इंसान द्वारा करे जाए वाले काम के रूप में देखथंव, जेला परमेश्वर ह ओला अपन क्षमता के सबले बने करे बर डिजाइन करे हे। ई शक्ति हे। फेर यदि वो एक इंसान अउ कतेक लोग मन देखथे जे दूसर लोग मन करथे अउ अपन शक्ति पाय ल चाहत हे। यही बात मोला लगथे दर्शक मन ला सुनना जरूरी है। एक ठन मजबूत व्यक्तित्व वाली महिला हूँ मैं, फेर परमेश्वर ह मोला सिखाए है कीमत, आत्मिक कीमत, अधिकार के प्रति अधीन होए के। अउ का ये मैं ह नहीं सीखे हूँ? मैं तब भी अपन कमरा में बैठ के बाइबल के कहानी सबले बने तरीका ले सिखात रहूँ। आप मोला नहीं कर सकथो यदि आप नहीं जानथो कि अधिकार के प्रति कैसे अधीन होना है। तो आप ला अधिकार में रहे की जरूरत नहीं है, हक नो है। अंत में परमेश्वर ला मोला दिखाय ल पड़िस, मैं तोर सेवकाई में कुछ अउ नहीं कर सकता हूँ जब तक ते अपन पति ले संबंधित करे बर जो मैं कहे हूँ वो नहीं करबे। तोला ओला आदर देना है और उचित रीति ले अधीन होना है। आप ला पता है, अधीनता के मतलब ई नो है हर एक निर्णय इही लिही अउ मोला ओकर हाँ में हाँ मिलाना है। फेर दूसर बिहाव में होथे, यदि कोनो निर्णय लेके बात आथे अउ हमन सहमत नहीं होथन तो डेव ला एला करे ल पड़थे अउ मोला आत्मिक महत्व समझे ल पड़थे। अउ ईमानदारी ले कहथों, शायद बड़ अकन महिला जेकर व्यक्तित्व मोर जैसे है, वो शायद कभो नहीं सीख पाही कि अधिकार में कब आना है अउ कब अधीनता में आना है, अउ एकर बिना आप सच में उचित रीति ले अधिकार में नहीं रह सकथो भाई। बिल्कुल सही। किताब म एक ठन संदर्भ हे, अउ ई मोला लगथे ई आप ला बाध्य करथे मोला बताए बर, जे दिन मेंह डेव ला केहेंव मैं छोड़ दूहूं, मोला गोल्फ खेले ल सिखावव। शायद उही दिन ले आप ह एला सच म मया करे ल सीखे ल होहू। मोला ई कथन बने लगिस। फेर आपके बिहाव म गोल्फ एक ठन बड़े मसला रिहिस? हाँ, फेर अभी मोर डहार आ गिस। नहीं, फेर जॉयस, मैं चाहथंव कि आप एला कुछ विस्तार ले कहे चाहो। जे दिन मैं डेव ला केहेंव, जे दिन मेंह डेव ला केहेंव, मैं छोड़ दूहूं, एमे आपका? हाँ। पहली मैं कहे ल चाहूं, जब ये मोर संग ड्राइविंग रेंज तक आइस, उस समय हमर तीन बच्चा रिहिस, सब वो छोटे रिहिस। ये ड्राइविंग रेंज तक आइस, अउ मैं नीचू ही ऊपर गेंद रखत रहेंव, अउ मैं पाछू मुड़ेंव, त एला देखेंव, मोला लगिस कि घर जल गिस। मैं सोचेंव, वो का करथे? मैं जानत नहीं रहेंव कि गोल्फ कैसने खेल है। खेल में मोर कभो भी दिलचस्पी नहीं रहिस, अउ मोला बिल्कुल पसंद नहीं रहिस कि ये भी खेल में दिलचस्पी ले। अउ जब डेव मोला सिखात रहिस, त एक ठन छोटे से समय रहिस, त एह मोर ऊपर ध्यान दिस। हमन ह बिहाव करेन, तब से गोल्फ के बारे में सुनत रहेंव, फेर मैं जानत नहीं रहेंव, फेर मैं एकर से वाकिफ हो गेंव। एमे बड़ समय लगिस, अउ मैं बराबरी के मुकाबला करत रहेंव। मोर मतलब, ई भी वहाँ खुश मैं बहुत स्वार्थी औरत रहेंव भाई। ई वापिस नियंत्रण में जाथे, ई वापिस एकर पर जाथे कि ई काबू करे पर जाथे, ताकि ई दोबारा दुखी नी हो पाए। ई नियंत्रण में है। और यदि मोला पसंद नहीं आथे, तो नहीं आथे भाई। और मैं स्वार्थी रहेंव बहुत। हाँ। उ खुशी के दिन घलो वहाँ पर खुश रहिस हो, तेकर सेती मोर विश्वास है, जब मैं अंत तक आशा बनाए रखेंव और एकर से हार नहीं मानेंव, तो सबले पहली जानेंव कि शायद मैं ओला कभू नहीं देख पाहूँ। और परमेश्वर मोर दिल में काम करत रहिस, दिल के गहराई ले पता रहिस मोर व्यवहार गलत है, तेकर सेती उ पहली, मोर सबले पहली पहल होए, उ करे बर, जेला मैं पूरा तरह ले खाली एकर बर करे ल नहीं चाहत रहेंव। तेकर सेती मोर मतलब इही रहिस, जब मैं ह ई कहूँ कि हो सकथे ई मोर, ई एक ठन मौका लिस, ई करे लगिस। मोर सच्चा प्यार के पहली कदम रहिस। मूल रूप ले आप एक ठन जोखिम लेत रहेव, काबर कि आप परमेश्वर ऊपर भरोसा रख के एक ठन मौका ले बर जात रहेव, बच्चा ला वहाँ लेके जाना, अउ ई कहना कि मोला गोल्फ खेले ल सिखाओ। हाँ, बहुत मुश्किल। ई बड़ मुश्किल रहिस। ई बड़े क्षण रहिस। ई एक ठन मौका ले जैसे रहिस, आप जानथव। हाँ। यदि एला लगतिस, ये मोला बने लगथे, तो वहीं खड़े रहते हो। अब मोर अनुमान हे कि कुछु पति पत्नी या कुछु लोग मन जे हमन ला सुनथे, ओकर रिश्ता म कुछु न कुछु तो हे, जतका जरूरी हे। हो सकथे गोल्फ हो या नइ होय, शायद गोल्फ होय, फेर कुछु तो अइसे चीज हे, जेला पति या पत्नी ह जान ले होही। जब आप ह एकर बारे म बात कहेल शुरू करेव, तब कुछु लोग मन अइसे सोचत होही, "मोला पता हे ई कइसने रहे होही। यदि मेंह एकर से कभू भी ई केहे होतेंव कि का आप मोला अपन जीवन के ई हिस्सा म आमंत्रित करहू?" का आप कैमरा में देख के ई लोग मन ला कहो? मोर विश्वास हे, यदि आप मया म अइसे करे के इच्छा रखथव, त परमेश्वर आप ला उ बना सकथे, जे आप नइ बन पाहू। तेकर सेती मोर बारे में अइसने कोनो चीज नइ रिहिस, जेकर से मोला गोल्फ पसंद आतिस या मैं गोल्फ खेले बर सीखे के इच्छा रखतेंव या ओकर परवाह करतेंव। ई मोर बर खाली एक अजीब चीज रिहिस। फेर जब मैं ह ई कहेंव, "मोला सिखाव," त कुछ देर बाद मोला सच में एकर संग मिल के गोल्फ खेले ल बने लगिस। फेर हमन छोट-छोट गोल्फ प्रतियोगिता में घलो खेले हवन, अउ ई कुछु अइसने बन गे रिहिस, जेकर आनंद हमन सच में लेत रहेन। तेकर सेती मोला लगथे, जब हमन मया ले कोनो चीज कहथन परमेश्वर बर या कोनो इंसान बर, खाली तेकर सेती, काबर कि आप सच में विश्वास करथव, परमेश्वर चाहत हे कि आप अइसने करव। अउ पता हे, ई सही चीज हे, चाहे शुरुआत में आप ला मुश्किल लगे, यकीनन परमेश्वर एला अइसने कर सकथे कि आप आनंद लव। ठीक हे, मैं तीन ठन एक अइसे सवाल पूछ के खत्म करे ल चाहूँ, अउ इस समय आप अपन सबले बने शॉट लेवव। मैं चाहत हूँ कि आप हमन ला एक ठन शब्द म वर्णन करव अपन बिहाव के पहली 5 बरस के, फेर एक शब्द म आखिर के 5 बरस के। 5 बरस के। बहुत भयानक। चुनौतीपूर्ण, चुनौतीपूर्ण, भयानक हव पाछू 5 बरस। सच में, सच में, सच में बने। फायदामंद। हाँ, सच में, सच में बने। हमर संबंध बने हो गे हे, अउ हमन सच में ओकर बारे में बात नहीं करथन, जे मोला लगथे बड़ जरूरी हे। अपन आप में संपूर्ण कर लेही। जरूरी हे कि एला बतात-बतात पूरा शो खत्म हो जाही, पर सबले जरूरी चीज लोग मन ला सीखे ल चाही कि ए भुइयां ऊपर हर इंसान अपन दाई के गर्भ ले एक व्यवहार संग जनमथे, अउ फेर हर एक म ई क्षमता नइ होथे उ सबो चीज पाए बर, सबो चीज मन ला एकेच तरीका ले देखना। आप ला लोग मन ला उही बने रहल देल चाही, जइसे उ हे। हमन सबो म ताकत हे, सबो म कमजोरी हे, अउ शायद डेव के बारे में हे कि जइसने कि मोर अभी संबंध हे, हमन एक दूसर ला उही बने रहे के पूरे आजादी अउ स्वतंत्रता देथन कि जैसे कि आप के हव। ई जानथव, मैं थोड़किन ज्यादा ताकतवर हूँ, एक तरह ले मजाकिया। तेकर सेती मेंहा एकर से बिहाव करे। आगी हे, जेकर बर मेंहा तोर से बिहाव करे हूँ भाई। तेकर सेती बिहाव करे हूँ, काबर कि एमे बिहाव करिस, काबर कि कहिस, "हे, एती ला चले जाओ, अपन कार खुद धे लो।" फिर ये हार नहीं मानिस। आप सही हवो। हाँ, ये सही। 5 बरस कइसने रिहिस? जैसे बच्चा, नाती पोता अउ परिवार मन संग 5 बरस कइसने रिहिस? कइसे महसूस करे? मैं सोचे डेव अउ मैं एक ठन अइसे जगह म हवन, जिहाँ हमन अपन जीवन में शायद रहन। सबो जन इही कहल चाही, "काश मैं जान पातेंव, जे मैं जानथंव त मैं पाछू जातेंव अउ थोड़किन बढ़ा चढ़ा के बोलतेंव।" फेर ई बखत हमन बड़ बने जगह में हवन, काबर कि संबंध बड़ बने हे। हमन चार ठन बच्चा हे, पूरा परिवार बड़ बने बन गे हे, जे कि सुंदर हे। हमन 10 मयारू नाती पोता हे। फेर डेव अउ मैं अब स्थिति में हवन, अउ हमन उ करथन, जेला हमन बड़ पहिली ले करत आवत हन। सच में, उ स्थिति में, जिहाँ दुनिया के बड़ झन के मदद कर सकेन भई। अउ सच, हमन इही करेल चाहत हन। लोग मन मोर से पूछथे, "आपके दर्शन का हे?" मतलब, एला जरूरत ले ज्यादा सरल या आत्मिक बनाना नहीं हे, फेर मैं लोग मन के मदद करेल चाहत हूँ। एक ठन चीज हमन हमेशा करथन, हमन पाछू मुड़ के देखथन कि परमेश्वर ह हमर बर का करे हे। हमन बहुत बात हमन अपन पाछू जिंदगी म झांके देखथन। अउ मोला लगथे कि मसीही लोग मन ला अइसे करना बड़ जरूरी हे। ओमन ला चाही कि वो पाछू मुड़ के देखय कि परमेश्वर ओला कोती ले आइस, अउ आप कइसे आए हवव मुश्किल समय अउ कठिन समय जेमे आप गुजरथव, अउ परमेश्वर आप ला कइसे अउ कोती लेके आए हे। अक्सर लोग मन एक ठन अइसे मुकाम म आके अपन पाछू बरस ला भुला जाथे, जइसे हमर देश म होथे, हमन अपन देश म। भविष्य के बारे में, आपके दर्शन के बारे में सुन के बड़ बने लगिस, काबर कि आप ह अपन एकदम शुरू के शब्द ले शुरू करे हवव। जॉयस के बारे म अउ अपन जीवन के इस अवस्था म, जिहाँ आप ला दर्शन खाली आपके बिहाव या आपके परिवार जतका बड़े नो हे, फेर पूरा दुनिया जतका बड़े हे। अउ ये एक ठन सामर्थशाली बात हे। मैं ह यहाँ खत्म करे ल चाहूँ, फेर का आप अपन दर्शक मन ले एकर बारे में विशेष रूप ले बात करके खत्म करे ल चाहू? यदि कोनो इंसान ह डेव अउ जॉयस मायर के बीते होए 20 बरस में जाके के होथे, यदि प्रभु म बने रहू, त प्रभु आप ला दुनिया के कोनो कोना तक ले जाही। बिल्कुल, बस आप ला ओमे बने रहिना हे। हाँ, बिल्कुल। ठीक है, हमन बने रहिबो। फेर हमन कोनो वादा नइं करथन, कोनो गारंटी नइं देथन। फेर तब भी ये सबो चीज आपके आशा के बने रहे के कारण होइस। एक दूसर ले वैसे मया करे में, जैसे कि मसीह ह कलीसिया ले करे रिहिस, ताकि वो वैसे बन सके, जैसे एला बनेल चाही, ताकि परमेश्वर ऊपर निर्भर रहिस, वो करे बर जे परमेश्वर ओकर से करवाएल चाहत हे। परमेश्वर के आज्ञा मानना जीवन में सबले पहली और सबले जरूरी बात है। और सच में आप नहीं जान पाहू कि आप हेरा बैठहू, यदि आप ऐसने नहीं करें। मोला लगथे, स्वर्ग में एक ठन बड़ बड़े कमरा है, जे उपहार ले भरे बंद होही, जे अभी तक खुल नहीं पाए है, काबर कि ओहा आगू कदम नहीं उठाइस। हमन भविष्य में देख सकथन, फिर वो एक दिन में एक घाव जिए जायल चाही। आप करा आपके जीवन बर जे भी सपना, दर्शन अउ आशा है, ओमन ला एक दिन म एक एक करके लेव अउ सही चीज करो, काबर कि आप परमेश्वर ले मया करथो। सही चीज करो, काबर कि ई सही होही कि आप परिणाम ला तुरंत नहीं पायो, फिर आप अचंभित हो जाहू, जब नियुक्त समय में आप ला महान परिणाम परमेश्वर दिही। पता नहीं मैं आप ला कैसे बताऊं कि मैं कतका आभारी हूँ कि डेव ह हार नहीं मानिस अउ ना छोड़िस। अउ मोला कबो कबो लगथे, अब मैं लोग मन ले अब कहल चाहत हूँ कि आप शायद ई बखत कोनो कठिन परिस्थिति में हो अउ अभिच्चे अपना तकलीफ ला कोनो दूसर ऊपर डालल चाहत हो। हो सकथे आप थोड़किन देर तक यही स्थिति में बने रहो, फिर बाद में आप कहो, "देखो, मैं सच में खुश हूँ कि मैं एला छोड़े नहीं, हार नहीं माने हूँ।" हार मानना आसान है। हमन ला हार माने में जीवन में पवित्र आत्मा के सामर्थ की जरूरत नो है। ऐसे हर इंसान जेला मसीह द्वारा नवा जन्म नहीं मिले है, आसानी ले हार मान सकथे। ये दुनिया में करे बर सबले आसान काम है। फिर जारी रखे ल, बनाए रखे बर जब ये बड़ मुश्किल होए, थोड़किन भी फायदेमंद ना लगे, तो ऐसने परमेश्वर ह कर सकथे। फिर परमेश्वर आप संग है अउ ऊ नहीं चाहथे कि आप हार मानो, ऊ नहीं चाहथे छोड़ो। अंत में मैं खाली अतका कहूँ कि डेव शायद ज्यादा महान, मजबूत अउ ज्यादा शक्तिशाली, ज्यादा आत्मिक इंसान है उ सबो के तुलना में जेकर बारे में मैं कल्पना कर सकथों। ईमानदारी ले मोला नहीं पता ई 35 बरस तक कैसे संभालिस अउ एक के बाद एक के बाद एक मोर प्रचार ला रोज रोज सुनना अउ तेकर सेती उ हमेशा ओती रहे है अउ हमेशा जाथे, उ हमेशा उत्साहित करथे। यदि ओला जरूर लगे तो उ मोला सही करथे। फिर जब मोर शिक्षा के बात आथे, उ जानथे परमेश्वर डहार ले वरदान है, तो एला गहराई से नहीं महसूस होए, तो मोला नहीं कहथे। तो एकर बर मैं बहुत बहुत धन्यवाद करथों। धन्यवाद मयारू, मैं एकर तारीफ करथों। पासवान एंडी, हमर संग बने रहे बर आप ला धन्यवाद। यकीनन आप ह ये कार्यक्रम ला सचमुच सफल बनाए हो अउ कुछ ऐसे जेकर से दर्शक मन ला मदद मिले बर। मैं आपके बर तारीफ करथों। धन्यवाद। धन्यवाद, हमर संग बने रहो अउ वापस आए पर डेव अउ मैं स्टूडियो में उपस्थित हमर दर्शक के कुछ सवाल के जवाब जरूर देहू, तो कहूँ जाओ नहीं, देखत रहो। कार्यक्रम में एक बार फिर से आपके स्वागत है। आज हमन बिहाव पर बातचीत करथन। स्टूडियो के दर्शक हमर संग है, एकर करा कुछ सवाल है जेला वो मोर से पूछेल चाहत है। यकीनन परमेश्वर मोला अउ डेव ला सही उत्तर जरूर दिही। तो पहली प्रश्न काकर है? हव। हव, डेव अउ जॉयस, सबले तीन बड़े तथ्य कौन से हे जे हा आप ला 45 बरस तक अपन बिहाव ला बनाए रखे बर क्षमता प्रदान करे? कतेक चीज मन में से एक इही है कि मोला सीखेल पड़िस अउ मोला लगथे कि शायद डेव ला ये पहिली ले पता होही कि हमन सब अलग-अलग हवन। अब एक ही परमेश्वर हमन सबो ला अलग-अलग स्वभाव दे है। जब लोग मन बिहाव करथे त ऐसे होथे कि वो सोचे लगथे कि वो सही इंसान है अउ बाकी के सबो लोग मन ला बदलेल चाही अउ ओकर से मया करेल चाही अउ तेकर सेती हमन बड़ समय गवा देथन एक दूसर ला बदले के कोशिश में, अउ जबकि हमन ला ये सीखना है कि खाली परमेश्वर ही लोग मन ला बदल सकथे। डेव, आप ला का लगथे, कुछ कहल चाहू? मोला लगथे कि जरूरी हे कि आप कोनो अउ नहीं बन सकथव। परमेश्वर ह आप ला वैसे डिजाइन करे हे, जैसे आप हवव। आप गलत पेड़ काटथव, आप उ सबो चीज मन के बलि चढ़ाथव, जेला परमेश्वर ह आप बर नियोजित करे हवय। एकर अलावा मोला यकीन हे कि यदि आप खुद ला अपन संगी मन ला दे देवव, अउ ये अपेक्षा झन करव कि वो आपके जीवन ला सुखी बना दिही, त आप देखू कि हमेशा आपके संगी आपके एती ओती बने रही। कब कबो एमे दूसर के अपेक्षा ज्यादा समय लग सकथे। ये ओकर पर निर्भर करथे कि जब आप ह पहली बिहाव करे रहे हो, त कोनो स्थिति म रहिस। फिर यदि आप विश्वास रखव कि परमेश्वर ये परिस्थिति ला संभाल लिही, अउ आप ओकर संग मया अउ आदर करो। ई सच है, अक्सर हमन कोनो दूसर बर इंतजार करथन कि वो सही काम करे तक हमन ला बने महसूस होए। फिर मोला हैरानी है, मैं सोचथों मोला तो जवाब पहली ले पता है, फिर मोला हैरानी है कि कैसने बिहाव बदल जाही यदि हर कोनो इंसान ई विचार ले बिहाव करे कि मैं अपन बाकी के जीवन तोला खुश रखे में बिताहूं। हमन सोचथन, हमर जीवन संगी मोला खुश रखही, अउ ये प्रक्रिया में सबो झन दुखी हो जाथे। मैं सोचथंव, खाली अतका इच्छा रखे से जिहां तक हो सके, जे हमर बिहाव ला बने बनाइस, लगथे कि अतका लंबा समय तक समर्पित होना जरूरी है। आप ई सोच नहीं सकथव कि यदि ते ह ऐसे करे बंद नहीं करे हो, तो मैं बाहर चले जाहूं, यदि ते नहीं छोड़ दे, तो मैं चले जाहूं, यदि एक घाव ऐसे होइस, तो चले जाहूं। काबर कि यदि आपके सोच म इहां ले चले जाहूं, तो दुश्मन हमेशा कुछ न कुछ खोजत रही, ताकि आप ई चाहव कि इहां ले बाहर हो जाए। तेकर सेती समर्पित होके कहना है कि लंबा समय तक भीतरी ले बने रहूं। परमेश्वर अइसने काम जरूर करही। मैं दैवी सिद्धांत ला लागू करहूं अउ यकीनन परमेश्वर एला सही करही। तो आप करा कुछ अउ है? आप में से हर एक करा कुछ बने अउ बुराई हे, अउ आप उ इंसान ले बिहाव करू, जेमे आपके कमजोरी ओकर ताकत होथे। अउ you हे कि आप कोशिश अउ बजाय एकर आप ओकर ताकत ले अपन कमजोरी ला भरव। आप ओकर ताकत ले खुद ला अपमानित या दोषी महसूस करे लगथव। अउ बाइबल कहिथे कि परमेश्वर आपके कमजोरी बर आपला बल प्रदान करही, अउ सच म आपके पत्नी के द्वारा एला प्रदान करथे। फेर अक्सर हमन का करथन कि हमन एकर विरुद्ध लड़थन अउ ओकर से जलन रखथन, बजाय एकर कि हमन एला अपनाएन अउ एकर उपयोग करेन अउ अपन जीवन में एला लागू करेन। सच में बने हे। हमर कर एक ठन अउ सवाल है। मोला लगथे सबले पहली बात, काबर कि एक ठन मामला है, तेकर सेती आपला पहली एला प्रार्थना में रखे ल पड़ही। मैं ह पायों कि मैं ह ओकर से कुछ नहीं करवा पातेंव, अगर एकर इच्छा ना होय। ओकर से एकर ऊपर बातचीत के कोशिश ले हल नहीं निकली, काबर कि पाछू पड़े से हमेशा चीज मन बंद हो जाथे। फिर आप एकर बारे में जब प्रार्थना करत हो, ताकि आप सही समय पर एकर बारे में ओकर से बातचीत कर सको, फिर अपन समय चुनो। अउ बातचीत बड़ महत्वपूर्ण है। मैं हमेशा प्रार्थना करे ल सीखे हूँ कि परमेश्वर, आप रद्दा ला साफ करो, मोला सही समय दिखाओ, काबर कि मोर टाइमिंग इही वक्त करे होथे। हमन एला अभिच्चे ठीक करबो, इही बखत हमेशा सही जवाब नहीं होथे। तेकर सेती प्रार्थना करो, सही समय के इंतजार करो। फिर जब आप ला सच म ये महसूस होए, जैसे परमेश्वर कहथे कि इही समय है, तो बैठ के कहो, मैं आपसे कोनो बारे में बात करे ल चाहत हूँ, जे मोर बर बड़ जरूरी होही। अउ फिर कह देवव। अउ दूसर डहार मोला लगथे, आप ला ई बात के ध्यान रखे ल पड़ही कि हर दिन जब ओकर छुट्टी होए, त आप ओला करे बर कुछु न कुछु काम खोज के झन रखो, काबर कि आप ला पता है, वो छुट्टी ऊपर रहल चाहत है। जरूरी है, ओकर बर जरूरी है। अतका ही नहीं, यदि वो अपन कार्यक्रम देखे, तो एला कभो टोको झन। मूल रूप ले आप ह इस सवाल के बिल्कुल सही जवाब देव। मोला लगथे बिल्कुल ऐसे होएल चाही। एक ठन आंतरिक काम हे अउ खाली परमेश्वर ले एला ठीक कर सकथे, आप एला ठीक नहीं कर सकथव। अउ यदि प्रार्थना के द्वारा आप एला परमेश्वर ला सौंप दुहू, यदि एला आप परमेश्वर ला सौंप दुहू, तो एकर ऊपर काम करे शुरू कर दिही। अउ जब आप परमेश्वर ला कुछु सौंप देथव अउ एकर ऊपर काम करे शुरू कर देथे, त जेकर बर आप प्रार्थना करथव, वो पहली ले ज्यादा बुरे हो सकथे। तेकर सेती एमे थोड़किन ज्यादा समय लग सकथे। आप ला ई समझना जरूरी हे कि अब आप ला परमेश्वर ला काम करे बर समय देल पड़ही। एक अउ सवाल, कोनो दूसर हे? देव अउ जॉयस, मोर सवाल ई हे, जब कोनो मामला म आपके जीवन संगी ले आपके मुकाबला होए, त आप ह अपन गुस्सा ऊपर काबू रखव अउ रक्षात्मक झन हो, कइसे सीखेव? ये बुरा बात है, कोनो संग एक ऐसे रिश्ता में होना, जिहाँ आप ला लगे कि आप कोनो भी मामला में ओकर मुकाबला नहीं कर सकथो। मतलब, मुकाबला जरूरी है, फिर समय ऊपर अउ प्रार्थना करना अउ नम्रता अउ कोमलता संग। तेकर सेती आप जे भी मुकाबला करो, ओमे कुछ बुद्धिमानी घलोक होएल जरूरी है। फिर हमन एक दूसर ले मया करथन, ए बात पर यकीन करना है, जे लोग मन हमर से कहिथे, हमर फायदा बर। तेकर सेती ये कतेक मूर्खता के बात है, जब कोनो बात सीखेल चाहत हे, बढ़ेल चाहत हे, परमेश्वर हमन ला कुछु देखाए के कोशिश करथे, फिर हमन ओला सुनेल नहीं चाहत हन, त उ कोनो इंसान के उपयोग करथे। जब परमेश्वर भीतरी काम करथे, त कतेक घाव ए सफल नहीं हो पाथे, त उ बाहिर ले कुछु दबाव डालथे, एला सहन करे बर। फिर जब कुछु नहीं हो पाथे, तो आप एला मुकाबला कह सकथो। फिर आप ऐसने भी कह सकथो, परमेश्वर एकर बारे में मोर से निपटथे। और दुनिया में हमर देह बर विनम्रता साथ सबले मुश्किल बात है। फिर ई सबले शक्तिशाली चीज मन में से एक है, जेला हमन आत्मा में कर सकथन। आमीन। देव, आप ह देखो, मैं हर बात दुगना कह डारे, जतका कि आप कहूँ। हे, मैं आप ला ई क्षेत्र में आजादी देता मैं ह कुछ कहूँ, फिर आप ह कुछ कहो, फिर मैं दोबारा आके कुछ कहूँ आपके बात ऊपर। मोला पता है, एमे नवा का है? अच्छा। डेव, मैं आपके बिहाव बर प्रार्थना करे ल चाहत हन, तेकर सेती आप बर प्रार्थना करे वाले हंव। फिर डेव घलोक आप बर प्रार्थना करही। यकीनन आज के कार्यक्रम में हमन बहुत बढ़िया समय बितायन अउ सच में उम्मीद हे हमर मदद करही एक ठन निर्णय ले में, बने रहे में अउ हार नहीं माने में। तेकर सेती आप बर प्रार्थना करहूँ यीशु के नाव में कि आप वो सबो चीज समर्पित करहू जेला परमेश्वर चाहत हे कि समर्पित करे जाए, ताकि आप बुद्धिमानी ले चल सकव। अउ आज हम विशेष रूप ले प्रार्थना करथों कि आप अपन संगी ला अपनाहू, जइसने उ जीवन के विशेष समय में हे, हालांकि ओला बदले के जरूरत हे, मगर फिर भी उ बदलाव बर आप परमेश्वर ऊपर भरोसा रखहू। अउ जब आप एकर बर इंतजार करत होहू, तब आप परमेश्वर ला अपन संग काम करे ल देहू, ताकि आप म सबो जरूरी बदलाव लाए जा सके, यीशु के नाम में। हाँ ददा, जतका भी दर्शक मन हमन ला देखथे अउ सुनथे, अउ हर एक इंसान जे विवाहित हे, ओकर बर मैं प्रार्थना करथंव कि ओकर वैवाहिक जीवन बिल्कुल वइसने होए, जइसे कि आप चाहथव कि ये बिल्कुल वइसने बदल जाए, वइसने कि आप चाहथव। अउ ददा, अउ मैं प्रार्थना करथंव कि हर एक इंसान म कमजोरी हे अउ दूसर म सामर्थ, तेकर सेती ओमन अपन बिहाव वाले जिंदगी म उ सबो सामर्थ ला अपनाए। वो इंसान जेमे सामर्थ हे अउ दूसर इंसान जेमे कमजोरी हे, उ दोनों एला अपन सामर्थ के रूप म अपनाए, जइसे कि बाइबल हमन ला सिखाए, यीशु के नाम म। आमीन। आमीन, आमीन, आमीन। हमर संग आज बने रहे बर धन्यवाद। परमेश्वर आप ला आशीष दे। आप शायद कभू नइ जान पाहू कि आप जॉयस मायर मिनिस्ट्री बर कतेक महत्वपूर्ण हवा। हमन आपके कदर करथन अउ अपन मितान अउ साथीदार मन के शुक्रगुजार हवन, जिकर वजह से सारा दुनिया म सेवा करना मुमकिन होइस। हमन मिल के भूखा मन ला खवाथन, गरीब मन ला कपड़ा अउ देश ला सुख समाचार पहुंचाथन। कृपया हमर मन से संपर्क करव या आज ही jmmindia.org म आवव अउ हमर साथीदार बन के, जइसे हमन सारा दुनिया में मसीह के प्रचार करत हन, आप मन भी ये सेवा कार्य करव।